कृष्णाय कृष्ण भक्ताय सद्भक्ताय नमो नमः। श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवाचार्य गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। ओम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। हरि ओम शान्ति। ओम शान्ति। सर्वप्रथम परमार्चनीय विश्ववंदित आचार्य भास्कर प्राच्य एवं पाश्चात्य श्री चैतन्य महाप्रभु प्रेमधर्मेर बाणीर निर्भीक प्रचारक कलियुग पावनावतारी भुवन मंगल परम पुरुष श्रीमान महाप्रभु अभिन्न श्री श्री नित्यानंद मुक्त प्रकाश मूर्ति जगद्गुरु जुगाचार्य श्रील प्रभुपाद श्रील भक्ति सिद्धांत सरस्वती गोस्वामी ठाकुरे अनुकंपित जनेर अन्यतम कृपा भाजन परमाराध्य श्री गुरुपाद पद्म ओम विष्णुपाद परिव्राजकाचार्य गुरुजो श्रीगंडी स्वामी श्री श्रीमद भक्ति कुमुद संत गोस्वामी ठाकुर राजूरी चरण संख्यात सष्टांग दंडवत प्रणतजनी तार अहोई कृपा आशीर्वाद प्राप्त। तदनंतर सपार्षद परम गुरुदेव श्रील प्रभुपाद भक्ति सिद्धांत सरस्वती गोस्वामी ठाकुरेर श्रीचरण कमले अनुरूप दंडवत प्रणति जानिए पीठापुकुर स्थित श्रीकृष्ण चैतन्य मठेर जिनि प्राण पुरुष तथा प्रतिष्ठाता आचार्य देव अभिज्ञ श्री गुरुपाद पद्म श्री श्रीमद भक्ति कमल मधुसूदन गोस्वामी महाराजेर पाद पद्मे अनंत कोटि दंडवत प्रणति जानाई। तारी कृपार मुक्त विग्रह श्रीमठेर प्राक्तन आचार्य ओम विष्णुपाद श्री श्रीमद भक्ति जीवन आचार्य गोस्वामी महाराज। तदनंतर तारी कृपार मुक्त प्रकाश वर्तमान श्रीमठेर आचार्य देव आमादेर अत्यंत स्नेहे श्रीगंडी स्वामी श्री श्रीमद भक्ति चंदन आरण्य गोस्वामी महाराज एवं अद्यकार विशेष गुरुपाद पद्म के उपलक्ष्य करे तार आविर्भावेर दिवस लग्ने ताদের মধ্যে অধ্যকার সভার প্রধান অতিথি শ্রীপাদ ভক্তিরত্ন নারায়ণ গোস্বামী মহারাজ বিশেষ
নিজ প্রজ্ঞা নাহি তবু জ্ঞান তার পথ। এই বিষয়বস্তু অবলম্বনে প্রথম থেকে শেষ পর্যন্ত বিভিন্ন বক্তব্য বেগম জিহ্বা বেগম উদরম উপস্থ বেগম एतान वेगान जो विषय धीर सर्वाम अभिमान पृथ्वी संस्था যে তিনি কেবলমাত্র পরোপদেশের পণ্ডিতা কথা আছে, অপরকে উপদেশ দেওয়ার জন্য আমি মহান্ত, আমি পণ্ডিত, কিন্তু নিজের কোনো আদর্শ নেই। কথায় বলে বাবাজি মহারাজের নিকট একজন ব্যক্তি বারবার এসে বলেছিলেন যে বাবাজি মহারাজ, আপনার অতিমর্যাদা আমরা শুনেছি, তো আপনি আমাদের একটু কৃপা করুন। কিন্তু তিনি তাকে এইটাই হলো তোমার জন্য আমার উপদেশ। কথাটা বুঝতে পারলেন? তিনি বললেন যে আমি যদি আমার জীবনে অজামিল ছিলেন ব্রাহ্মণ সন্তান, ব্রাহ্মণ কন্যার সঙ্গে তার পরিবার হয়েছিল। সংক্ষেপে বলবো, কি জন্য গিয়েছেন সেটা আর তিনি চিন্তা করতে পারলেন না। শূদ্রাণীর প্রতি আসক্ত হলেন। ধর্মপত্নী এসে জানালেন যে তুমি এবার গৃহে ফিরে চলো, কিন্তু ব্রজের ঘটনাতে শোনা যায় ঋষি লোমসের গাত্র প্রদাহ খুব জ্বলছে। তো